अरे सुणै है के? हाँ। तू आड़ै लाग री, मैं बाट देखण लाग रहा। तो मैं काम नहीं करूँ के? ये गोसे उथळ थे, मसां घाम लिकड़या। यो तो पाछै कर लिए, पहले खेत में चालांगे एक बार। आज, आज एकला चल्या जा ना स्याणा, मैं यो संगवा दूंगी गतवाड़ा। गोबर थापणा जगह हो जाएगी, मेरे बिना डिगा ही कोनी। पाणी का ओसरा है, किमे कद करवाओगी जाके? एक आधी बार छोरियां गेल्या भी कर लिया कर, मेरी ना संग हो तो भी तेरे गेल्या सारी जिंदगी तो होगी गोडे रगड़दी। नू बता, तू एकली करे है, मैं नहीं करता? ना, मैं करूँ सूं एकली। सही कह है, कितना ही कमा दे छे माणस का गेल है, स्यान तो मानना ही कोनी। स्यान के मानना है, अपणे बाळक न्यारे कोनी, अर जो दुनिया टाबरां खातर करे है, वो आपां भी करां हां। हाँ, बाळक तो अपणे हैं, मैं के न्यू कहूँ दूसरे अंग सैं। फिर एक आधा दिन बाळकां नै ले जा कर खेत में, उननै भी न्यू बेरा पटै कि म्हारे माँ बाप दिन रात क्यूकर कमाए हमारी खातर। मैं यही कहणा चाहूँ सूं। तू के सोचै है, मैं कहंदा भी कोनी, इब उननै कहंदा आया हूँ, बोला बापू थम दोनों जाओ। हाँ, हम नौकर सां, उननै कद लगा होगा काम पे? लगा दिया, वो सुखी तो ब्याह दिया, एक बार हरीश और ब्याहा जा, अपणा फर्ज उतरेगा। फर्ज उतरेगा, फर्ज और चढ़ेगा। इबे तो सोखी ए सोखी ब्याह सै, और इसनै ब्याह देंगे, जे काम नहीं करेंगे ना, तो वह बहू भी और इनके बाळक होंगे, वह भी हमनै पाळने पड़ेंगे। सोच या बात, काम की दाब गिरेगा, जिब तो इननै न्यू बेरा पटेगा, हाँ, कितना पसीना हो काम कर देणा। या बात। तन्नै तो मेरे गळ में फांसी घालणी सै। एक बात बता स्याणी, या बात तो उन्नै देखणी चाहिए। अक तेरे माँ बाप बूढ़े हो गए, हम जिम्मेवारी संभाळ ल्यां। म्हारा फर्ज है उन्नै कहणे का, अक म्हारे टूट गए भाई, इब तम संभालो थारा काम। ठीक सै, भाषण ना दे, चालां खेत में, आजा। सही कह स्याणा, लुगाई तो यही कह सकै है। बड़ी आजा। फालतू कह दी, चाल आऊं सूं तो हला ठा ल्याऊं। चार बात। एक बात सै, किम्मे काम हो, बोलणा आणा पड़ै हड़ के प्लाट में। तो मैं काम लाग रही हूँ स्याणा, मैं के ठाली बैठी हूँ। कोई लुगाई दिखा आस पड़ोस में कोई, अक मैं उनतै बात कर दूँ। नू बता, यो काम तो बहू नै कह दे, वा कर लेगी, अपणे खेत में आ जा। हाँ, बहू कर देगी, चाल। ठा ले जाएगी बहू, देख ल्यूँ तो आला सान उरे पावैगा पड़्या। यार राहुल, तू ये उल्टी बात ना करया कर मेरे। हाँ, तो एक दो दिन तो छुट्टी मिले है, उसमें भी मेरा काम काम होंदा रहेगा। हाँ, ठीक है डार्लिंग, ओके, ठीक है। लॉक लाग रहा है इसका। किसका फोन था? सौ फोन आवैं भाई, मर्द माणसां धोरै। मैं नू पूछण लाग रही हूँ, फोन किसका था? दिमाग खराब तो करो ना। दिमाग भी है तेरे में? तो और के है? मैं तो गोबर भरया दिमाग में तेरा। फोड़ दूं कैसे? फोन मत फोड़ दिए, पहले बताऊं, नुकसान हो जाएगा घणा भार्या। तो फोन बता दो किसका है। ठीक है, छोरी गेला बात करण लाग रहे थे तम इबे के, नू कहो थे कि ठीक सै डार्लिंग। यार डार्लिंग तो छोरी नै कह्या करैं के? तो किसनै कह्या करैं? भाई भी हो सके यार, भाई डार्लिंग कह दिया यार, डार्लिंग का मतलब हुआ सबसे प्रिय। मेरे तै तो आज तक कही कोनी तमने। यार डार्लिंग न्यू के करया करे तू, ले। बस रहण दो। के रहण? कहणे तै कह्या तो के कह्या? कहण तै थोड़ी कह्या है, डार्लिंग दिए मेरा फोन एक बार। मैं नू कह रही, गुस्सा न ठाओ मेरा, तो मैंने बता दो फोन किसका आ रहा था। छो उठै है तेरा, अरे इतना ठाइए देखा, ठा छो देखा, बीपी तेरा हुआ रे ऊपर अंतड़ा रे, मर रही खामखा, ये छो ठाण में कुछ ना धरया। फालतू एंड बैंड यार, करोगे ना। एक फोन आ रहा था, काम का फोन था। किसका? काम का था, एक भाई का आ रहा था। फोन को लॉक खोलियो। ले खोलूंगा फिर। के करना था? ठीक सै, जाओ। अरे सुन तो। दिखाओ फिर लॉक खोल कर। तेरी है, तन्नै मेरे ऊपर भरोसा कोन्या? दिखाओ। पहले नू बता, मेरे ऊपर भरोसा कोन्या? दिखाओ। देख, तेरी बेबे का फोन आ रहा था। दूसरा नंबर पर आ रहा था, यो तो राहुल का आ रहा था, ऑफिस में था। पागल हो रहे थे, दिमाग में बेरा ना के चौड़ा भरया रहे सारी हाण। ना ना बोलना है, भूख ली। आदत हो रही है ब्याह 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 करने की, अपनी तबीयत देखी ना जांदी। खुद कोनी देखे जांदा थारे पे। जिस दिन घर नै रहो ना, उस दिन सारा दिन थारा फोन नहीं कटदा। नू बता दो, ऑफिस में कोई लंका पाल राखी है के तमने? पागल बात मत करे, मारूंगा बगा के ना तने। ओ, जान ले रहे हो इतनी? और? ये चार हड्डी है ना, और एक खिंडदी हांडेगी एक घुसंड में। तेरे तै तो शक्तिशाली हूँ मैं। बस रहण दो। अरे घिस लिया काम कर कर के ऑफिस का, मैं क्या करूं, मेरा खोट थोड़ी है। बाळकां पेट भी पालना है, ब्याह थे यार, कई पेट लाग रहे मेरे। माँ बाप नै संभालो, तन्नै संभालो, तेरे लाली लिपस्टिक बिंदी पाउडर ये ना खत्म होंदे। आज तेरी या डिमांड, काल तेरी वा डिमांड। चढ़ गई सांस। मैं ना तेरी बकवास तै पक जाया करूं। चलो, क्यूकरे तो पकै है, काची रह जाओ, फिर के फायदा उस बात का? दिमाग खराब बिना ही बात के। माँ बाबू कित जा रहे हैं, घर में कोई भी ढूंढा कोनी पांदा, एकली बोर हो जाऊं हूँ मैं। कित गए माँ बाबू? घर आए तो होंगे। सही है। सही यार, कित गए? मन्ने ना बेरा सच में, मैं तो घर आए छोड़ के आता ही। मन लगा मैं ओड़ा जा लिया खेत कानी। फोन करूं बाबू धोरे? मैं बस एक अपने मन का बोझ उतारना चाहूँ। मैं न्यू सोचूं कि उस बात का तन्ने बेरा होना बहुत जरूरी है। मेरी बात सुन, मन्ने बेरा थारे घर के हालातां का। यार, आपां प्यार प्रेम खातर मिलां हां, बोदरेशन खातर कोनी मिलदे। तो? ऊं ए तू बहुत कम बात करे है, फोन पे भी जल्दी सो जावे है, हैं? ये मिलते बता तू न्यू कह, मेरे मन में बोझ सै, कोई बात बतानी है। हाँ। मुश्किल तै टाइम मिले है, छोड़ इन बातां ने। न्यू बता, कित घूमण चालां आज? घूमण तो किते भी चाल लो, पर वा बात जब तक मैं आप तै ना बता लूंगी ना, मेरे मन पर तो यो बोझ उतरे कोनी। तो सुन तो लो एक बार मैं के कहना चाहूँ। अरे, पूरी उम्र पड़ी है दुख सुख की पूछण खातर, छोड़ तू इन बातां ने, ठीक है? हंसी खुशी रहा कर तू, हंसदी होड़ी बहुत अच्छी लागे है मन्ने, उदास ना रहा कर। मैं तेरे गेल खड़ा जी, बता, जो भी समस्या आओगी ना, मिलके सामना करांगे उसका। इतना तो मन्ने यकीन है कि मन्ने इसी कोई सी भी मुसीबत में तू अकेला ना छोड़े, जिसका सामना मन्ने अकेली ना करना पड़े। बस तो कोई बात कोनी, यो भरोसा बनाए रख, मेरा वादा है, कदे भी तेरा साथ कोनी छोड़ूं। हर मुसीबत में है ना, तेरे तै आगे पाऊंगा मैं छाती ताणी, तू टेंशन ना ले किसे बात की। इस बात का तो मन्ने बेरा ही है कि आप मन्ने किसे भी मुसीबत में अकेला ना छोड़ो, पर मैं अपने मन की सच्ची बात बताऊं, इस पूरी दुनिया में एक आप ए इसे दिखे हो, अक जो सब तै ज्यादा मन्ने समझे है, मन्ने प्यार करे है और मेरे खातर कुछ भी करने ने तैयार है। यार, मैं के तैयार हूँ, प्यार में ताकत इतनी हो है, जिस किसी इंसान गेल हो जाए ना, फिर आदमी गेल ने कोनी हट सकता, उस खातर कुछ भी कर सके। हाँ, तो आज एक वादा मैं भी करूँ, चाहे कुछ भी हो जाइयो, कितने भी दुख तकलीफ, कितनी भी मुसीबत आ जाइयो, साथ मैं भी ना छोड़ूं, हमेशा गेल रहूंगी। बस यही उम्मीद सै मन्ने तेरे तै। बाकी छोटी मोटी बातां का तो आपां मिलके सामना कर लेंगे। घरां माड़े मोटे दुख दर्द तो चलदे रहा करें। अच्छा ठीक है, बात होगी, चलां किते? आ गई माँ, ले मैं रोटी लाऊं तेरे घाल के। रुक जा, एक आधी बार थोड़ी बहुत ठाली भी रह जाया कर, सांस ले लिया कर। आगे बैठी हूँ, आंदे रोटी घाल ल्या, सांस लेने दे मन्ने। ठीक सै माँ। आड़े भी ठाला नहीं रहना। और के करूं, मेरे खाली हाथ टिकदे तो कोनी। बेटी, इतनी ना थक री मैं, अर इसी आदत ना गेरे, जे छोटनी आगी खोटी, अर तू होगी न्यारी लड़के, तो मेरी जिंदगी बर्बाद हो जाएगी। तन्ने लागे है कि मैं तन्ने छोड़ कर न्यारी होऊंगी? बेटी, मन्ने छोड़ के तो न्यारी ना हो, पर घर में दो लुगाई हो जाए ना, दो दुरानी जिठानी, जब सींग फंसण लाग जाए। मैं तो न्यू चाहूँ सूं कि दूसरी भी तेरे वर्गी आवे, तो मेरा जीवन सफल हो जा। गाम में बैठ के लुगाइयां में न्यू बड़ाई करूं, अक बहू सै तो मेरे, और तो सारी दुनिया न्यू ए अपना टेम टपावे। माँ, कर्म तो हमने अच्छे कर राखे हैं, जो मेरे ते थारे जैसी सास मिली है। मन्ने अपनी माँ की छवि दिखे है थारे अंदर। ए बेटी, न्यू कहा करे, कैर आला बले अर सासू सूधी लड़े। जिसका नाम सासू हो, वा तो सूधी हो तो भी खोटी लाग्या करे। अर एक बार और मेरी ध्यान तै सुन, के जो लुगाई अपने सासरे की बात पीहर में बतावेगी ना, उनका घर कदे भी ना बस्या करे। तो तन्ने न्यू लागे है माँ कि मैं अपनी बात अपने घर ना बताऊं? नहीं बेटी, मैं तन्ने बताऊं सूं। तू न्यू कर ना, कोई तेरे वर्गी हो, तेरे मामा के, तेरी मौसी के, तेरी बुआ के, तेरे काके ताऊआं के, अपने लिया ना, तेरी दुरानी भी रह जाएगी, दोनों भाण कट्ठी रह जाओ। ए माँ, मन्ने तो इस झंझट में बाड़ा ना, तन्ने बेरा है हरीश के लक्षण। थोड़ी सी ऐसी आगी टेढ़े नाक आली, वो बिना बात के मन्ने नाम धरेगा कि या जिम्मेदारी तुम अपने हाथ में रखो। ए बेटी, इसा कोनी, वो मुंह का ही बैड़ा सै, दिल का बहुत साफ सै, तन्ने बेरा कोनी, उसका मन में पेट पाप कोनी। या बात तो मन्ने बेरा है। कि उसके मन में पेट पाप कोनी, लेकिन इबे तम बैठे हो ना, तो अपना आप छोरी देखो कोई, अपना आप देखभाल करो और फिर खुद उस गेल रिश्ता तय करो। हाँ। मन्ने तो इस मैटर में बाड़ो ना। हाँ, तू न्यू कर, रोटी ल्या दे घाल के, खा के मैं जाऊं सूं छोरी देखण में। बावली बैठी। के माँ गली में बैठी है? और के, न्यू कह सै तम बैठे हो, के बेरा कित लासी दलिया खावे इसका नाम वाली, हैं? आ जाएगी माँ दूसरी भी। बस यही। अगर मेरे तै मन भर गया हो तो वो बता दे, जब तन्ने दूसरी की नीड पड़ रही है। ए बेटी, बहुआं तै के मन भरया करे के? न्यू कहा करे, धरती मी तै छिकदी हो, तो माँ बेटा बेटी तै छिकदी हो। तेरे बरगी तो पांच बहू हो ना तो भी थोड़ी, पर तू तो तेरी माँ ने एक जामी। इब इतनी तारीफ ना करो, मेरी सब्जी रोटी ठंडी हो जाएगी। चाल, मैं उड़ै ही बैठ के खाऊंगी, गैस पे सेक के दे दिए। आ जाओ। भाभी। रीशा। राम राम। राम राम। के करे है? माँ आई थी खेत तै, पाणी गरम करूँ थी माँ के लिए। अच्छा, वो मैं न्यू कहूँ थी के बाजार में जाणा था। हाँ निशा, तो? चाल पड़ोगे मेरी गेला? मैं चाल तो पड़ूं, पर तेरी माँ का, ताई का बेरा है तने, किसी है, वा जाण ना देगी मने। अच्छा, नू था, कॉलेज की दो तीन ड्रेस लेके आणी थी, तो आप दवा ल्याते, मने इतना सा ज्ञान कोनी। निशा। हाँ भाई। ठीक सै बेबे? ठीक सूं भाई। के बात होगी? कि मैं ना भाभी ने पूछूं थी, वो बाजार में जाणा था, मका मेरी गेल चाल के ना एक बार कपड़े दवा ल्यावे, मने इतना ज्ञान कोनी। जाओगे फिर, के बात होगी? जा। आपने पता है ना माँ का, जाण कोनी देवे मने। माँ की चिंता मत करे, माँ ने मैं आपे समझा लूंगा। जाओ तम बाजार में, कोई बात कोनी। देख लेना फिर। कोई दिक्कत कदी बोले माँ मेरे ते, फिर बाद में मेरे खसके लगावे कि गेला की हाँ। ना ना, अगर ताई गुस्सा करे है ना तो रहण दो, मैं देख लूंगी जो करो होगा। अरे बेबे, तू किसी बात करे है, इतनी को बड़ी बात कोनी, माँ ने मैं आपे समझा दूंगा। तम जाओ आराम तै बाजार में। निशा, तने तो बेरा है माँ का स्वभाव का, कैसा है कैसा नहीं है। कोई बात कोनी, मैं सुलट लूंगा, तम जाओ। माँ मेरी बात कोन टाले, जाओ। ठीक सै। आ जाओ तो। राम राम ताई। राम राम बेबे, बड़ सुहागण हो, थारी जोड़ी बने। ठीक सै ताई? कमाई में बरकत है। ठीक सूं बेटी, थारी सुना। मैं भी ठीक सूं ताई। आज क्यूकर आणा हो गया? म्हारे भी छोरी हो रही है मेरी देराणी के। अच्छा, अच्छा। और म्हारे गीत गवावांगे 7 दिन। हाँ। और आ जियो तम। हाँ, ए थम ठीक बेबे, छोरी होई, उसके भी गीत गवाओगे? चाची, म्हाम गीत गीत कोनी, म्हाम तो कुआं भी पुजवावांगे। और आणा है आपने जरूर जरूर। आवांगे बेबे, आवांगे क्यों नहीं, मैं तो राजी होके आऊंगी। थमने तो वा ए मिसाल खड़ी कर दी, अक छोरी के छोरा तै कम होया करे, पहले जमाने में होया करदी। म्हारे बरग्यां के कदे छोरी छापरी हो जांदी ना, तो न्यू कहंदी म्हारी सासू ताइस पीतस, ए डला पड़्या। अर इब तो बेबे छोरियां ने बराबर पढ़ावें लिखावें, अर बहुत सुथरी सोची है थमने गीत गवाण की। अर मैं तो न्यू कहूँ, डीजे बजाइयो, जलवा पुजाओ जी। हाँ ताई, जरूर जरूर आणा है। म्हारी छोरी छोरे तै कम कोनी ताई। अरे एक काम और भी कर दिए। के? जब जलवा पुजवाओगे तो एक सूट मेरा भी बंधवा दिए तेरी दरानी पे। ताई जरूर जरूर, तन्ने सूट भी देवांगे, तन्ने मिठाई भी खवावांगे और देखिए, देखिए, कदे घेटी में उठा दे। ना ना ताई, ठीक सै। ठीक सै, आऊंगी मैं। ठीक सै। अर बहू ने भी आऊंगी। ठीक सै ताई। ले, मेरे तो छोरी भी कोनी, पोती भी कोनी होई सै, मैं भी खुशी मना ल्यूं। ठीक सै, इनकै होगी वा बढ़िया सै, इन आली देख लेंगे भाई। मानूं हूँ यार, टाइम की तो दिक्कत रहवै है, बाकी मन्ने भी समझ तू, तेरे मन्ने दुनिया दिखे है ना, तो सुथरी तो घणी ए सै। हाँ, हाँ, बनावटी बात ना है मेरी, सच्चाई है। एक मिनट रुक करूँ। रविंद्र सुना दे भाई। जितना निशा में दुनिया दिखे है ना, तो रधु की भैंस खो री है, पूछ ले न किसी है। रविंद्र, घूर के देखण आला ने के बेरा, प्यार तै निहारणा के होवै है। तू मास्या में डट रही थी। भाई हरीश, इस आस की बात तो छोड़ दे, पढ़ाई में ध्यान दे ले कि मैं कामयाब हो जाऊंगा। तेरे गेल तो वा बणी रविंद्र, बटेऊ घी पूरा खावै, अर कुतिया पाछा बड़ै। अर सुण, या बात कुतिया खातर ना थी। आगे मन्ने ज्ञान ना दे भाई, मन्ने बेरा है मन्ने मेरा करियर में के करणा अर के नहीं। दोस्त हूँ। समझदार हूँ मैं। अरे तो मैं भी तो तेरा दोस्त हूँ, बचपन सारा साथ बिताया अपना, हैं? और एक बात बता, निशा गेल तू इतना पड़ रहा है, वा भी तेरे तै प्यार करे है, कोनी करती? यार, वा प्यार करे है ना, जिबे तो मैं प्यार करूँ हूँ। समझ इस बात नै, एक तरफा प्यार ना है यो। भाई, एक बात नोट करी है मन्नै, देख, पहलां निशा कॉलेज में कितनी हंसमुख रहा करदी, लेकिन जब तै तेरे रिलेशन में आई है ना, वा उदास उदास सी रहवै है, उसकी खुशी चेहरे पर तै गायब हो रही है भाई। तन्नै इस बात का राज बेरा के है? हैं? उदास ना रहती वा। अच्छा। मेरे ख्यालां में खोई रहे है, अर फालतू उठना बैठना बंद करवा रख्या है बेफालतू छोरियां धोरै मन्नै उसका। अच्छा, कत्ते गुलाम बना ली तन्नै। मन्नै तो इसा ढंग लागै है, तू उसका गुलाम बन गया। पहलां देख आपां डेली वेज मिल्या करदे, अब तम पार्टी शार्टी भी करया करदे। अरे इब तो कत्ती ईद का चांद हो गया, कदे कदे दिखे है। अरे मूर्ख, प्यार में कोई किसी नै गुलाम ना बनाया करे, खुद नै हारणा ए प्यार की जीत होया करे। ओहो, डट जा राजा सिकंदर, डाट ले गात नै। ये सपने वपने न्यूए सैं, अर सही कहण ला रहा हूँ, पढ़ लेगा ना तो नौकरी लाग जावैगा। और वो भी जे देख, तेरा निशा के लिए ब्याह हो भी गया, कमाणा तो फिर भी पड़ेगा तन्नै। एक बात तो है भाई, यो तेरा सीईटी वाला पेपर तो के क्लियर हो गया, तू तो स्वामी विवेकानंद बन गया। भाई, न्यूए पास ना होया, मेहनत करी है दिन रात, किताबां मूधा पड़ की पढ़्या हूँ। जाणू सूं जिसा मेहनती है, तख्ती पै ओड़ पूणा गेरया करदा। अरे तो तीसरी क्लास की बात सै, इब भी याद रख रहा है के तू यार? इतना तेरा तेज दिमाग चल रहा है ना, तो किताबां वाली जो चीज लिख राखी है ना, वह याद रख्या कर। सारी याद सै मेरै यार, तू ज्ञान के भंडार ना खोले। ले भाई, मेरा तो समझाण का काम था, समझ चाहे ना समझ। समझ गया मैं, जा तू, फोन आ रहा है मेरा जरूरी यार। अरे किसका? के अंबानी का फोन आ रहा है? निशा का है, पावैगा। तो फिर तेरे के दिक्कत सै, तेरी बुआ की छोरी सै, करे बकवास यार, कर लेण दे बात। भड़क देण ला रहा बेमतलब में यार। पाए तोड़ दूं यार तेरे। ठीक सै ना, भूल जा म्हारा दोस्त भी सै तू। इस तरह आडी बात आज तो कह दी है, ये पाछै ना कहिए। अर वो छोरा सब तै गंदा होया करै, जो छोरी खातर यार दोस्तां के लिए बिगाड़। रहण दे, जाणू सूं इसा यार दोस्त सै, करण ना बणै। पाछै जी रोळा था जी, भाज्या था नै, बाटा गया नै। भाई मेरे, जे पी के किसे के लिए खुंड बजाओगा ना, तो यार तो न्यूए नाका देंगे। अरे तू जा है कि वे करूँ ठीक तन्नै। अच्छा, एमबीबीएस सै तो ठीक कर दे मन्नै, जणू मैं बीमार सूं कोई। दो कोणियां में एक तसला है देगा, चौड़ी काख करके चालै सै। हाँ निशा, अरे कुछ ना, एक फालतू का आदमी आ गया था यार। अरे वो रविंद्र राजनानिया सा, तन्नै बेरा उसका यार, बेफालतू की भड़क कर रहा था वो, बेमतलब में। हाँ, चल ठीक है, आऊँ मैं, मिलते हैं। ठीक। भाभी, रोटी घाल ले ना एक बारी। इब तो दे दूंगी मैं रोटी घाल के, लेकिन कुछ दिन पाछे तो ना कोई और ही देगी इब। क्यां तै भाभी, तेरे हाथ जूठे हो गए के? मेरे हाथ जूठे कोनी होए, बन्नो आणे वाली हो रही है, तेरे घर वाले रिश्ता टोहण लाग रहे हैं। भाभी, मन्ना करवाणा ब्याह ब्यू। भाभी, मन्ना करवाणा ब्याह ब्यू। हाँ भाई, तन्ने कोनी करवाणा ब्याह, ना तेरा ब्याह करां, तेरे बाबू का करांगे। छोटी मम्मी आ जाएगी तेरे, ये मन्ने माँ कहवै है ना। तो माँ फिर नू थोड़ी होया करे एकदम। और क्यूकर होया करे है? मतलब जद बुड्ढे हो जाओगे, जद ब्याह कराओगे के? हाँ। अरे मन्ने दुराणी चाहिए इस घर में, मेरे बस की बात कोनी कि मैं एकली काम करदी हांडूंगी। कमा के खुआण तै डरदा, देख मुंह किसा सुथरा करे है। माँ। के? मन्ने तो देख राखी एक छोरी। हैं? हाँ, और उसे गेल करूंगा भाभी मैं तो। देख राखी है? हाँ। और म्हारे आगे तन्ने जिक्रा भी कोनी करा इब तक। शुक्र सै रजनी बेटी, तन्ने जिक्रा कर दिया तो यो फूट गया, ना तो यो बतावै कोनी, अर तेरा कदमा का भजा के ल्या के खड़ी करे, आड़े बाहर ना गए, ले कर ले मारता। भजा के ना ल्याऊं माँ, मैं थारे आगे जिक्र करण आला ही था। रहण दे रे बेटा, क्यों सफाई लावै सै? सफाई ना लगांदा माँ। और? पहले मैं एक बार उसने करनी थी आपके घर के गेल बात है, फिर बाद में मैं करूँ रे, थमने मौका ही ना दिया, ये मेरे ऊपर या बात एकदम तै थोप दी। तो ठीक सै, फिर उस छोरी ने मना कर दिए। भाभी किसी बात करण लाग रही सै, कुकर मना कर दूंगा मैं? 2 साल तै जाणां मैं एक दूसरा ने। कहने का मतलब यू है कि माँ बाबू जाकर रिश्ता पक्का करी आवेंगे उस गेले। हाँ, ये बात है। अरे नू कह दिए, म्हारे घरां काम बहुत सै, करना पड़ेगा। मेरी माँ के इसे मोटे मोटे पैर सै, एक पैर दोनों हाथ्यां में होगा, दाब देगी के वा? ये माँ घणी बढ़िया है। ओहो। मेरी खाट पर सेवा करेगी। रहण दे बेटा, मेरी गारंटी इस बात की। तन्ने कदे पाणी का गिलास पकड़ाया है मेरे तै? या बहू भाग आली आ री सै। इसी होई तो भाई रह जाएंगे को दिन सीर में, ना तो न्यारे डोबरे घेर में पाऊंगी था। पाणी का गिलास तो छोड़ माँ, कदे अपने भाई के गेल गया है काम पे, हैं? घटी बधी की बेरा है। तो भाभी, मैं पढ़ाई करूँ, भाई के ले जाऊं? यो बढ़ा के पढ़ाई करता होगा। हाँ। घाल दे टीकड़े इसके, बिना काम के इसके भाषण सुने है, जा। देख लिया, ए बेटी, तू ए चोखी, बात तो उगलवा ली, ना मन्ने तो कदे भी ना बतावे यो। कोई बात नहीं माँ, इब तो बैठ जा, रोटी खा ले। ले, ले, थोड़ी सी पूछूं उसने फोन। बाबू। सुखी। के करण लाग रहे थे आड़े? अरे के करण लाग रहा था, ये ईंट पड़ी है, समाऊं था इनने। बाबू, ठाली भी रह लिया रो कुआं, करण आले ओड ओड बालक हो रहे हैं, फिर भी काम में लागे रहो। फिर करो थमी। तो बाबू बताओगे जब बेरा पाटेगा, वो हरीश ने कह देंदे। हाँ। मैं तो थोड़ा लेट हो जाऊंगा आण में। जिसा तू करे, इसा वो करे है। के बात होगी बाबू, छो मना हो देख। भाई नू बता, तम जिम्मेवारी संभालो, कोन संभालो? बाबू संभाल तो रहे जिम्मेवारी। के दिक्कत संभाल रहे हो, नू बता। के दिक्कत होगी, नू बता। घर का मैं करूं, डांगरा का मैं करूं, खेत का मैं करूं। तो बाबू और थमी हो बाबूजी। छोड़ दो ना बाबू, मैं के करूं, मेरा ड्यूटी का काम है, आण में लेट हो जाऊं मैं। ना भाई, औलाद जामी, फिर के बताऊं थमने। नू कह दो, काम छुटदा कोना, ठाली बैठे पाछा हाड अकड़ ज्या आपके, ज्यां तक काम लागे रहो। सुखी, उन्हें समझा दे किमे, तू बड्डा है, तेरी मान लेगा वो। बाबू समझाना मैं ठीक लागूंगा का आप? मेरी कोन मानदा। मेरी बात न काना पै ले जा है। भाई। अच्छा, मैं उससे की बात करूँ था, छोड़ो और बातां दो, कित बातां बढ़ गए। वो हरीश एक छोरी ने पसंद करे है। बस, यो ही काम पे क्यों रह रहा है? तो बाबू, इसमें गलत के है? आज के टाइम पर बालक एक दूसरे ने जानेंगे, समझेंगे, मिलेंगे, जब भी उनका जीवन आगे ठीक रहेगा। नू बता, इब तो आपां उसका पेट भरां हां, अगर उसने और लिया होगा। कोई बात ना, ब्याह होए पाछे सीख जाएगा, संभल जाएगा, काम भी करण लाग जाएगा। भाई, मन्ने तो आस है कोनी, वो संभल जाएगा। बाबू, भाई है म्हारा, मैं उसने अच्छी ढाल जानू। अर एक बार उनका घरां जा के आणा उन छोरी के, बात कराइयो। मन्ने तो उसकी जगह एक बार बात कर रखी थी रिश्ते की। बाबू छोड़ो ना, जब वो एक दूसरे ने जाने हैं, पहचाने हैं, इतने साल भर, 1.5 साल हो लिया होगा उसने। मेरे ती तो काल बता दो, तेरे बालकां ने बताई ना, उसने तो मेरे ती भी ना बताई थी। एक बात बताऊं तन्ने, ये लव मैरिज के सीन सैं, ज्यादा कोन चाल्या करें। ठीक सै बाबू, जो कही है वो काम तो कर दो, आगे की आगे देखांगे, आगे किसने देख्या है? बस, नू ये बाबू बाबू करके न मोह ले हमने। तो बाबू तेरे ती ना कहावांगे तो किस ती कहावांगे? नू बेरा समझ जा है हमने। बेरा है, आज वो लिया आओ किसे बिराणी जाई ने। भाई, वा कित की है, कौन है, बुझी है के? सारा बेरा पाड़ लिया मन्ने, और वो एड्रेस उस पर चिट्ठी भी लिख रखी है मन्ने। स्याणी, इब उन्हें के जवाब दूं मैं? मैं क्या बताऊं, मेरे धोरै के जवाब सै? मन्ने छोरी पसंद करी ने, मन्ने तो धंधा पीट्या है। तन्ने भी मेरे ऊपर ध्यान दिया कि या काम कोनी करदी, अपनी औलाद पे न्यू ध्यान देवे री, कित जावे, कित बैठे। सारा ध्यान दूं था, इब मन्ने कोन बेरा के कुछ खिलाओगा यो? हाँ, मन्ने बेरा था इस बात का। कह दे तेरा बिगाड़े उड़ा सै। आदमी का आड़ मरणा हो जाए। एक काम कर, एक के बार नीची नाड़ होगी, फोन कर दे न्यू कह, भाई, म्हारे कोनी पसंद या बालक, बस, म्हारा छोरा नाटै है। अच्छी बात करे तू, नू कहीं जाग रखे, पंचायती आदमी हूँ मैं। अरे यो किमे कर गया तो पंचायती आदमी आली या चौधर धरी धराई रह जाएगी। आजकल आले में गर्मी इतनी, जहर देश तगड़ा। या बात भी ठीक है। फिर? घणे अकड़ांगे तो किमे सोच जाएगा। माँ बाप की उरे मराव सै। नाबालिग हो जब तो दुनिया हूँ कोन जीण दे, कि यो छोटा ब्याह दिया, यो छोटा ब्याह दिया, कोई न कोई शिकायत करदा दिखे। और जब वो बालिग हो जाए, एक दिन भी ऊपर हो जाए, तो वो उसकी आपकी खुद की मर्जी चल रही। कर ल्यो खेती गोल पर, छोड़े पाछे भी गेल करे। फिर नू बता, कौन है, कित की है वा? उसे ने बेरा, मेरे ते ना बताई कौन है, कित की है। नू कह था निशा नाम सै, मन्ने के बेरा के है वा। एक बात बताऊं तन्ने, किसे ने स्याणा आदमी सही कही है, गां न्याणे की अर बहू ठिकाणे की, उस तै बूझ तो ले कित की है वा। हाँ, आपे बूझ लेगा वो, उन्हें बेरा सारा। न्यू कह सै बढ़िया है, सेवा करेगी थारी, खूब काम करेगी वा, मन्ने बेरा सै किसे काम करेगी। न्यू ल्यायोड़ी जे वा अपने माँ बाप की इज्जत का दाग लागे आवेगी। उनके ऊपर कहोगे उस तै प्यार करे सै, वो बेरा कोनी। मन्ने तो यो कौन सा पेड़ सै, मैं गिर कहूँ, म्हारे घर क्यां ने बेरा ए कोनी, समझ में कोनी आंदी। दो छोरे जामे, नू राजी होए थे, बड़ा होके नाम रोशन करेंगे। कर दिया रे। हाँ, सही करे। सारा गांव में जिक्र होगा। अक जय प्रकाश का छोरा आपे पसंद करके बहू ल्याया सै, सारा गांव में जिक्र होगा बावला। एक बात बता, अपनी पीढ़ी में आज ताईं यो काम होया था? इब हो जाएगा। उसका दादा ले आयो, उसका बाप ले आयो, तो बता। तो इब हो जाएगा, तेरे मन में तो तू लिया। लिया मैं तो। और? इब तो उसे की माननी पड़ेगी। यही बात मैं कहूँ सूं, उसने बिठा के धोरे न्यू पूछ ले, न्यू कह भाई, ले आओ, हमने फोन पर नंबर दे दे, बात कर लेंगे। अर इसके पीले हाथ कर दे, फेरा भीतर दे दे ना। यो मनमाना आज उसने पसंद करा, तड़कै उसने छोड़ के और किसे ने पसंद करेगा, वो जमा ए मुश्किल में आ जाएगी। देख स्याणी, ना जमा ए शर्म कोनी आवे, तेरा बाप बूढ़ा हो गया, हम जिम्मेवारी संभाल ल्यां। ओहो, शर्म तो आणी जाणी चीज सै, माणस ने बेशरम होणा चाहिए, वो छोरा होए रहा सै। चल ठीक सै, मेरी बात सुण, इब उसते बूझ बाझ के मन्ने बता, मैं जाके बात कर आऊंगा गेली। बता देगा आपे, बूझ लिए, मेरे पे तो कोई तेरे ने पंचायत करी जांदी, मैं तो अपना धंधा पीटूं सूं, रोटी खाऊं सूं। ठीक सै, मैं तो एक बार जाके आऊँ, उसका फोन आता रामकिशन का, बुलावै था मन्ने। हाँ, उसके भी वो बहू रोला कर रही थी। रोला के, कहता बोला चाचा पंचायत में आइए एक बार। ठीक है, फैसला कर गया। एक बात बता ना। बसदा हो तो बसा दिए उसका, वा बहू सही सी सारी। एक बात बता, लोग भला के कहेंगे? भला घर के फैसले होंदे कोनी और फैसले करण आओ। अरे तो अपणा वाली बात बताओ, के उड़ै जाके? यो तो बेरा पटेगा। ना पटेगा तो तेरा मुंह बता देगा। ओहो, ईब नहीं, दो दिन पाछे पटेगा जब ले आओगा। मैं न्यू पूछूं, मैं तो उसने न्यू पूछूं सूं, अक वा कित की सै, उड़ै जाके उसका गोद भर आवांगे। कह देंगे, हम तो ब्याह के ल्याए सां, ब्याह करके ल्यावांगे, चिंता ना करे। क्यों मेरा सिर थोथा कर दिया, खा ले रोटड़ी, चाल। ठीक सै, बूझ ले, और मैं भी जा आऊँ, रोटियां खाऊंगा। एक तो न्यू कह दिया मन्ने, कहीं गोसे ठा ले जो, गिल्ले हो जाएंगे ये ओस में, कोई मानै तो जद ना। रविंद्र। हाँ भाभी। बधाई हो, नौकरी लाग गया। धन्यवाद भाभी। के बात है, पार्टी पुर्टी कित है म्हारी? पार्टी? तम बताओ कद चाहिए पार्टी? पार्टी तो तू देगा। तो पार्टी तो मैं दूंगा, लेकिन पार्टी ल्यो तो ताम ए ना, ताम ए कहोगे वा चीज खाण ने मिलेगी। और न्यू कह दो, बस चिड़ियाघर दिखा के ल्याणा है, वो दिखा ल्याऊंगा। चिड़ियाघर में तो गुग्गा तू ही घूमिया। काजू कतली का डब्बा म्हारे घर ना भिजवा दिए। बस? हाँ। तो 200 ग्राम वाला, 500 ग्राम वाला? सड़ी नीयत के, तन्ने नू तो बेरा होणा चाहिए कि क्या नाम है, जब मैं इतनी बढ़िया नौकरी लाग गया हूँ, तो मैं कम से कम इस पे 10 किलो मिठाई भिजवाऊँ। तो 10 किलो भिजवा दूंगा भाभी। तेरा कहोड़ा कदे ना मोड़ा मन्ने आज लग, तन्ने खूब बेरा नी इस बात का। और फिर भाभी, वो तो न्यू कहवै थी कि म्हारे गाम में एक छोरी है, उसके लिए रिश्ता है। ये तो हो जांदा होगा, तन्ने खुद कही थी या बात, जैसे नौकरी लाग गया ना, तो वाए छोरी लाके दूंगी। टेंशन ना ले, तेरा रिश्ता करवा दूंगी मैं, भड़क ना ले तू। तो उसका और इसका भी तेरे से रिश्ता करे, कोनी करे? हरीश की चाल रही है बात। भाभी, देख, बुरा मत मानिए, थारे ते अपना समझूं ना, तो कहूँ हूँ। हरीश गलत राह चाल रहा है, और उसका ना तो उसने समझा लो, और नहीं फिर देख लो। गलत राह मतलब समझ में नहीं आया मेरे। वो एक टिंगरी के पीछे पड़ रहा है, म्हारे कॉलेज की सै। अच्छा रे। हाँ। मन्ने तो बेरा ही कोनी था। और कोई देख, मेरा था बताण का काम कि मैं कोनी चाहता कि हरीश की जिंदगी बर्बाद होवे, क्योंकि ये रास्ते बर्बादी के होया करें। पढ़ाई में तो उसका कति मन नहीं लगता। हमने बेरा है। और उस्से छोरी गेल हमने रिश्ता कर दिया उसका। उस्से गेल रिश्ता करा है? हाँ। फिर तो ले ठीक हो गया, यो तो बढ़िया काम हो गया। नहीं तो मेरे तो या भड़क थी, कदे ताम ए हाँ ना करो उस रिश्ता ने और वो लेके भाज जावे, बिना काम थारे कलंक लाग जावे। तू टेंशन ना लेवे, इसे काम ना करते। आजकल सब नई सोच के है, कोई नू कोनी है, हाँ, हम रिश्ते ने राजी कोनी, नू कोनी, फलाणा कोनी, ढिमकाणा कोनी। बस मैं तेरे ते एक चीज कहना चाहूँ कि बढ़िया सा 3-4 हजार रुपए का सूट ला दिए मन्ने एक ब्याणी ते। क्यों, पांच सूट ला दूंगा और थारे तो सोने की गुट्ठी बनवा दूंगा, लेकिन जो बात तमने कहोड़ी है, वो बात पूरी करनी सै। हाँ, मतलब इससे ज्यादा तो ना तेरी बहू चाहिए। सही पकड़े है। हाँ। भाभी हो तो इसी होनी चाहिए कि दिमाग में बंदा सोचे और अगला समझ जावे। कोई बात नहीं, देखूंगी कोई लंगड़ी लुल्ली आजा तो बात करूंगी मैं घर ने। तू तो भाभी, सूट भी फिर पाटोड़े ल्याऊंगा, जो ढेरी कोनी लाग री घंटा घर पे ब्याणी में। मैं नू कहूँ, 50 रुपया का एक सूट मिल जाएगा, बढ़िया वाला चमकणा। हाँ, ये लेकिन दिखे है। हाँ, बढ़िया है। गाल पै आवेगा सीधा। भाभी मार ले, ले, बड्डी है। अर देख, मारेगी तो भी देख, दर्द तो कोनी मेरा है। क्यों, 50 ग्राम का थारा सारा हाथ सै, न्यू सै कोनी कि सन्ने दो 2.5 किलो का हाथ सै। मैं नू कहूँ, शरीर ने देख के मेरे वजूद का अंदाजा ना लगावे तू। ना, ना भाभी, वो तो मेरी माँ बताया करे, जिस टाइम गुस्सा हो ना तेरे में, तो उस टाइम के सनी देओल करेगा, पूरे बाहुबली बन जाओ 1 सेकंड में। हाँ, तो बस फिर नू समझ के तेरे एक घुसंड मारूंगी, तू घर ना पड़ा पावेगा। तो भाभी, फिर तो मार देना है, मेरी हांड मिट जाओगी, पाँ दुखेंगे, 1 किलोमीटर पड़ा घर आड़े तै। हैं? बकवास, बकवास नहीं करण लगे घणी। तो भाभी के लिए हंसी मजाक नहीं करूंगा, किसके लिए करूंगा? हाँ, इब तो इतना नौकरी का मगन हो लिया, तो घर ना आना जाना छोड़ दिया तने। तो भाभी, ड्यूटी रहूं के घर आऊं? या बात भी तेरी सही है। हाँ देख, हाँ, होली आला टाइम पे ना 2 दिन की छुट्टी होणी है म्हारी, होली की अर फाग की, बढ़िया आला फाग खेल के जां भाभी। ना, ना। पिछली बार के बहाने नहीं चलेंगे। मैं इस बार फाग ना खेलूं, मेरे मुंह पे हो रही है एलर्जी, ठीक? रहण दे भाभी, बचण के बहाने चाहिए, मन्ने नहीं बेरा। मन्ने खुशखबरी देण ताईं बुलाई है तू, अर तू इतनी वारी आई। हाँ तो बता, आ तो गई, के खुशखबरी है? देख, पहले तो ले आऊं तेरी खातर मैं गिफ्ट। अरे, पहर इसने। ओ, thank you. Phone में फोटो खींच के देख किसी लागे। फोटो तो मैं खींच दूंगी। हेलो। सुन। हाँ। ये मेरी काम वाली और बात सुन ले तू। बताओ। मैंने म्हारे घरां बात कर ली तेरा मेरा रिश्ता की। बात कर ली? हाँ। फिर क्या होया? होणा क्या था, मान गए म्हारे घर के, मेरी माँ भी राजी है और भाभी भी। पर हरीश, मन्ने तो मेरे घर ने बात ना करी है, बात के जिक्रा ए कोनी चलाया है। अरे तो फिर कर ले ना बात, टेंशन किस बात की है बता? के लागे तन्ने? थारे घर के माने कोनी, ये बात सोच दी होगी। ना भी माने ना, तो भी मैं कोर्ट में चाल के ब्याह कर लूंगा तेरे गेले। ना, मैं वा चीज ना कहती। मैं तो आज ती जो बात तन्ने बताणा चाहूँ, वा तन्ने आज ती ना सुणी है। जब भी बात ने टाल दे है। अरे यार, जो काम की बात है ना, जरूरी बात, उस पर तो ध्यान कोनी देंदी, और फालतू की बात तन्ने बता सुणाण लाग रही सै। जो मन्ने कही है ना, उस बात पर ध्यान दे ले तू भी एक बारी। तो या बात भी तो जरूरी है। एक बार शाम मैं कुछ नहीं सुणना चाहता, बस तू बता थारे घर के मान जाएंगे कि नहीं? मान तो जांगे, वे के मेरी खुशी तै टाल करेंगे कि भाई हमने अपनी छोरी की खुशी ना चाहिए, राजी तो वे भी होंगे। बस तो फिर और के टेंशन है, तैयारी कर तो ब्याह की तू। पर अरे घर के तो बातचीत करके ना। मैं नू चाहूँ थी कि इस सच्चाई का बाद में भी बेरा लागेगा, उस तै पहला किन चक्करां में पड़ रही है निशा तू? छोड़ दे स्कूल कॉलेज का टेम की बातां ने। कुछ ना सुणना मन्ने तेरा बीते होड़ा कल का। ठीक है, आ जा तू और बात कर ले थारे घर जाके ने। अच्छा, एक बात बताऊं तन्ने? देख, म्हारे हरीश का नेचर ऐसा ही है, थोड़ा गुस्सैल सा है वो, उसकी बात का बुरा ना मानिए। और अगर जो किसी भी चीज की दिक्कत परेशानी हो ना, तो मन्ने बता दिए। भाभी, इसके कपड़े क्यों चेंज करवा दिए इतने पहले में? अरे, पूरा दिन हो गया, परेशान हो रही थी उस लहंगे में। 10 किलो तो उस लहंगे में वजन हो जाए है। तो फिर के बात होगी बता, नू थोड़ा अच्छा तो कोन लागे एकदम ते। तो तन्ने के रात ने जू में ले जाणी है, कपड़े तो तू भी चेंज कर रहा है। तो अभी मन्ने तो सारा काम सुंगवाया है, टेंट था, टेंट पड़ना पड़ा है, सारे पतीले धो के पहुंचाए टेंट आला के, इसने कौन सा काम करया है? अरे मेंटल है, वो टेंट पाड़ा नहीं करते, उसने ठा के रखा करे है, और वो भी अगले ने करे होगा, अब तन्ने कर दिया। तो फिर ट्रैक्टर में तो मन्ने घिलवाया है। ठीक सै, क्यों पहले ही दिन इसके आगे अपनी बेइज्जती करवावे है तू? किमे खाण पीण का चाहिए हो तो बता दो, दूध दाध का गिलास ला के दूं के? तन्ने के बेरा, सारी बात हमें बतावांगे। ठीक सै, करो तुम आराम। नू बता, किसा लाग्या म्हारा परिवार तन्ने? परिवार तो अच्छा है, अर इबे तो इस घर में आई हूँ, धीरे धीरे सबके नेचर का भी बेरा लाग जाएगा। अरे तेरा जी लागेगा, सारा परिवार हंसमुख सै म्हारा। बस इब तो अपने बीच में ऐसा किमे रहा भी कोनी, अक जो थारे तै किमे छुपा सकूं। तो फिर छुपाना तन्ने पहले कौन सा किमे छुपा रखा है मेरे ते, बता। एक बात है जो मैं आज तक कहना चाहूँ आप तै, लेकिन आपने सुनी कोनी। मैं ले स्याणी, बढ़िया काम हो गया। बढ़िया के नहीं हो गया, 6 दिन हो गए मन्ने तो भाजी हांडदी ने, पिंडी अब सोई आ रही सै। ठीक सै माँ, वो हलवाई भी निबड़ गए। उठ गया बेटा? हाँ, तो उठ गया माँ। भूंडा मुंह क्यां तर कर रहा है? ये हो रहा है, जिंदगी भूंडी होगी तू। क्यों? बस के बताऊं माता। अरे किमे होया भी होगा। बहुत बड़ा धोखा हो गया मेरी गेल तो। धोखा हो गया? सब किमे तो दे दिया अगले ने, आच्छी पाल के 20 वर्ष की बेटी दे दी और धोखा क्या हो गया? देण लेण आली कोनी माँ। तो किम होया भी होगा? भाई, पहेलियां ना बुझाओ, साफ साफ बता दे क्या हो गया? तो बाबू क्यों सर पर चढ़ रहे हो? किमे बोलण दोगे जब? ओ ताराचंद, के तेरा के दाल डूब रहा है, के हो रहा है? बेटा, तू मन्ने बता के बात सै। वा तेरी बोड़िया है ना? अरे क्या हो गया बोड़िया के? अरे ना लुगाई। हैं? ना माणस ना लुगाई। के कहण लाग रहे बेटा यो? किन्नर सै माया। किन्नर? हाँ। हे भगवान, बेटी, यो और जुल्म, यो इतना बड़ा धोखा क्यों करया म्हारे गेल? बेच दे माँ इब नाड़ तै। तन्ने और तेरे, तन्ने बेरा कोन्या था के पहला? ऊं तन्ने कहता मैं प्यार करूं हूँ, एक साल हो लिया तन्ने, अर तू या बात ही बतावै है। अरे। तो फिर इसने कदे बताई तो कोनी मेरे ती, मेरी क्या गलती है इसमें? अरे, तेरा बाबू क्या जवाब देगा? तेरे मामा ने रिश्ता करवाया था इसी सुथरी जगह, हैं? नीची नाड़ हो इसकी, यो शुरू तै बेइज्जती करवांदा मेरी, शुरू तै यो। तेरी मनपसंद की बहू ले आए, और ईब तू न्यू कह सै बोले, या तो झोला ठाए खड़ी है। तो और मैं के करूंगी माँ? और मैंने आप तै कितनी बार बताने की कोशिश करी कि मैं आप तै कुछ बताना चाहूँ। कोशिश करी ना, बताई तो कोनी। मेरे बेटे की जिंदगी बर्बाद करण खातर ये इतना बड़ा षड्यंत्र रचा था के? कोई षड्यंत्र ना था। और? कम से कम उनने मेरी बात तो सुननी चाहिए थी। मैंने ब्याह तै पहला भी या बात बोली कि घर के मानेंगे ना मानेंगे कल। कितने दिन हो गए तन्ने इसके गेल रहंदी ने? तो माँ इसके क्यों मारण लाग रही है? चुप! भाई, इसने ये बता। बोलिए, कितने दिन हो गए तन्ने इसके गेल रहंदी ने? तो माँ, इसमें इसकी आजकल फोन में मैसेज, चिट्ठियां में, धोरै भी इकट्ठे भी रहे होगे, या बात नहीं बता सकती तू? अक मैं किन्नर हूँ। शर्म ना आई तन्ने मेरे बेटे की जिंदगी से खेल खेल दिया ना। एक बार तो सोचा हुंदा, अक म्हारे कालजे में के बीतेगी, हम दुनिया ने के जवाब देवांगे, यो पंचायती आदमी बाहर कुकर लिकड़ेगा। एक बार तो सोचा हुंदा उस माँ बाप के बारे में, जिसने 20 साल का बेटा पाड़ के तेरे दर में धर दिया। देख म्हारे कानी, देख उस माणस कानी, अरे इस छोरा कानी देखिए, तेरी खातर म्हारे गेल लड़ गया यो। अक मैं मर जाऊंगा, अपनी पसंद की बहू ले आऊंगा। या आगी वा पसंद की बहू, या आगी वा तेरी पसंद की बहू। ए भगवान। तो मैं के बोलूं? मैंने कितनी बार कही थारे ते कि मैं मेरे दिल पे किसा बोझ ले बैठी हूँ, कम से कम उसने सुन तो लो। अरे तू साफ साफ बता देंदी, मैं तो न्यू सोच रहा था भाई कॉलेज में कोई छोरा परेशान करता गया और कोई परेशानी होगी, घरां कोई समस्या होगी, रोला झगड़ा होगा, वो बताने की कोशिश करे। या इतनी बड़ी बात तू साफ साफ बता सके थी। ठीक है। तू बता सकती। बेटा, इसने एक मिनट भी ना रख, चली जा अपने घर ते। माँ, कड़ै चली जा? क्यों राखूं मैं इसने, जे म्हारी वंशवेल नहीं चला सकती यार? हाँ, है मेरा कसूर माँ, पर उतना ही कसूर थारे बेटे का भी है। इनका फर्ज ना बनता कि मैं अगर अपने मन की बात बताना चाहूँ तो धोरै बैठ के उस बात ने पूछे? इसका फर्ज ना बनता के अक या नू कहना चाह रही है, के बात है, के बात नहीं? कुछ भी नहीं। अर थमने इतने बड़े बड़े वादे तो कर दिए, पर निभाण के टाइम पे साथ छोड़ दिया। और तेरे वादे, यो बैग ठा अर लिकड़ जा तै, पैंडा छोड़ मेरा। हाँ भाई, नू बता, गाम लोग के कहेंगे, काल ब्याह था, आज बहू गई। ओ बाबू, कौन है बहू? डट जा तू, क्यों मेरी छाती में घा करे सै? चली जाऊंगी मैं इस घर से, पर एक बात का जवाब दे दे। तन्ने नू कही थी, निशा, कुछ भी दुख तकलीफ आ जावेगी ना, तो तेरे ते पहला मैं खड़ा होऊंगा, उस तकलीफ ने मैं झेलूंगा और मैं कदे तेरा साथ ना छोड़ूं। अगर आज तन्ने मेरी सच्चाई का बेरा लाग गया, तो तू एक मिनट में बदल गया। कित गए वे तेरे वादे, कित गई तेरी वे बात, कित गई तेरी वे कसम? सुण उरे ने, वादे इसने करे होंगे, कसम इसने खाई होंगी, प्यार इसने करया है, पर हमने नहीं। माँ। मैं नहीं रखूं इसने। इन्हें बिठाया भाई, इन्हें छोड़या जड़ ते लिया था। माँ, इन्हें कोई कष्ट ठाण का कोई जरूरत कोनी, मैं आपे चली जाऊंगी इस घर से। माँ, निशा, निशा, बात रुक जा निशा, किते कोन जाणा तन्ने। एक गलती तो हम पहले कर दी, दूसरी करण लाग रहा हूँ। माँ, गलती तो मेरी ही है। के करेगा इसका? माँ, डट जा। के डट जाऊं भाई? जब या भूंड तै ना जावेगी तो लोग ताने मारेंगे अर वो मन्ने सुणने पड़ेंगे। तम ना लिकड़ो बाहर ने। तो माँ, इन बातां का जिम्मेवार भी मैं हूँ, सारी गलती मेरी है। ना तो मन्नै खुशी मस्ती को वादा करणा चाहिए था, अर ना आज क्रोध में आके घर तै काढणी चाहिए थी। दोबारा गलती ना होण दे माँ, अर कोई बात कोनी। ना, ना। इसके बालक ना होंगे ना, अनाथ आश्रम में तै ले आवांगे। अर इसे घणे लोग हैं जिनके बालक ना होंदे अर दाऊ हंसी खुशी रहवै हैं। माँ, मान जा ना, अगर तू अपनी मर्जी तै शादी करके लांदी अर फिर उसके बालक ना होंदे, तो जिंदा राखती इसने? मैं कौण मानण आली हूँ? अपने मन की करेगा यो, मेरी ना माने। बेटा, जो तेरे मन में वो कर, जिंदगी तेरी है, फैसला तेरा। चाल निशा। हम धणी भी कुछ नहीं कर सकते। माफ कर दे मन्नै। हाँ जी, चल। मन्नै इसा सलूक नहीं करणा चाहिए था तेरे गैल। कोई बात कोनी, आप क्यों गलती मानो? अगर या सच्चाई ब्याह तै पहला बेरा लाग गई, तो के बेरा आज मैं इस घर में होती कि ना होती, राम जाणे। पर अगर इबे घर के न्यू कहवैं कि इसकी गेल ना रहणा, तो मैं जा सकूं? किते कोनी जाणा तन्नै, आपां इकट्ठे रहवांगे। अर इसी कोई बात कोनी, मान जाएं सारे जणे। आ जा।